এই পবিত্র দিবসে সমস্ত সাধারণ ভক্তমানଙ୍କର সর্বমনস্কামনা পূর্ণ করন্তু লোকনাথ মহাপ্রভুর গোলান্তে একবার হরি বল। এ সংসার জগৎ সমস্ত দুঃখ দহন করন্তু গোলান্তে একবার হরি বল। শ্রীচন্দ্রে সুদারত্তা सावित्री सत्यभामा हिमगिरी तनया रुदन्ते जम्बवतो लोपामुद्रारतिरति कमला रेवते रुक्मैश्च ब्रह्मामिनादसदा सुरपुरवनिता वैष्णवे वेदमाता सर्वादेवाभ्यं सकलभोयाः कुर्वन्तु सदा मङ्गलम्। श्रीराम पुरुषोत्तम नरहरे नारायण रक्षक श्रीनाथं करुणानिधे कृतपते संसारी तनुजंतकारी जगत्पते प्राणदीपो केशव ज्योतिनाथ गजेन्द्र मग्न करो कुर्वन्तु ते मंगलम्। समस्त भक्तंकर सर्वनमस्कामना पूर्ण करन्तु लोकनाथ महाप्रभुदन्ते एकवार हरि बोल। प्रभुंकर वानर दशरो बोलन्ते एकवार हरि बोल। विश्व